प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे, हर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीस। प्रेम से बोल हनुमंतराय महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय हो, जय हो, जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। जय हो गणराज तेरी, जय हो गणराजा। जय हो गणराज तेरी, जय हो गणराजा। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। मोदक प्रिया मुद मंगल दाता। मोदक प्रिया मुद मंगल दाता। सारे जगत के भाग्य विधाता, सारे जगत के भाग्य विधाता। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणराजा। जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर नहीं आहे ते मन जल्दी आ जाव। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। अब आजो उपास हो का हो? तब जयकारा कइसे नइ निकलत हे? नहीं, हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। अउ जय कबे त हमरे जय नइ होय भाई, भगवान के जयकारा बोलबे तब भगवान के जय हो जाही का? हमीच मन जय कबो त भगवान के जय होही? दुनिया में कोई जीव जय मत कहय, वो तो विजय प्राप्त करे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के जय कबे नहीं, त भगवान कथे, "बेटा, मोर जय बोलात हस रे, जा तोरे जय हो जाय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में विजय पाना हे, त भगवान के जयकारा लगाते रहो। हाथ ऊपर जोरदार, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई, ते नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, ओमन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन होहे। जतका माता हो, तेमन सब देवी स्वरूप हो, अउ जतका पिता हे, सब देवता स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल जस। बरनउँ रघुवर बिमल जस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल जस, जो दायक फल चार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय। चलो, ताली बजा दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा बरसा। सबके हाथ में ताली, अउ वाणी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाय। हरे रामा रामा रामा। हरे रामा रामा। हमन ला स्वर्ग जाना हे का? ओकरे बर तो कथा के आयोजन करे हे गांव सियान मन। कइसे? हमू मन तरबो, अउ जतका कथा सुने जीव जंतु सब तर जाय। ये तरे के उपाय दाई ददा। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे, अउ स्वर्ग जाय बर कोनो सीढ़िया उढ़िया नइ बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रावण तीन ठन प्रतिज्ञा करिस रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मृत्यु लोक में जनम लिही ना, त राक्षस होय, चाहे मइनसे होय, चाहे देवता होय, चाहे कोई भी जीव हो, सतमार्ग करे के मौका देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर लइका हे, बांध दे। बंद के होथे तमाशा करही नहीं, तुम्हें बता दे। अब ढील ढीला ढीलबे त ओकर आदत पड़ जाही। कइसे? वो पहिली खुटिया दे हो ना। तमाशा खतम कर। कइसे? ओकर दई मन संभालो, ओकरी दई कनी रहा। रात होथे त चिरई चिरगुन मन खोंधरा ल खोजथे, त दूसरा कर रही बा। कइसे? हाँ। एक झन ल छोड़बे त हम सबो लइका ल छोड़ दूँ दाई भाई। अइनी हमर बर सबो बरोबर हे। अइनी, अउ चाहे सियान होय, चाहे लइका होय, अब एक झन लइका ल ते ढीलबे नहीं, त हम दूसरा ह घलो ढील जा रे, तहूँ चल दे। गड़बड़ हे त, तेकर ले ओला संभालो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मौका देथे भगवान ह सतमार्ग में चले के। कइसे? चाहे वो राक्षस हो, चाहे देवता हो, चाहे मइनसे हो, चाहे कोई भी जीव हो। रावण घलोक मौका दे रिहिस। रावण तीन प्रतिज्ञा करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्ग से धरती तक, है नी, स्वर्ग से धरती तक सीढ़िया बनवा दूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्ग जाए बर सीढ़िया, हमन छत के सीढ़िया नहीं बनवा सकत। वो स्वर्ग जाए बर सीढ़िया, अउ मर के स्वर्ग जाए के जरूरत नहीं है। ते जियत जियत चढ़ जा, उतर जा। स्वर्ग ल देख के आते, जइसे नानू प्रतिज्ञा हे, ये रावण प्रतिज्ञा कर रिहिस। कोई देवता प्रतिज्ञा नहीं करे हे, कोई ऋषि महात्मा प्रतिज्ञा नहीं करी, त इसने रावण प्रतिज्ञा कर रिहिस कि स्वर्ग तक में सीढ़िया बनवा दूं। मइनसे स्वर्ग देखे बर जियत जियत चढ़े, चाहे वो पापी हो, चाहे भाई नहीं, हाँ, अधर्मी हो, चाहे पुण्यात्मा हो, वो चढ़ही अउ स्वर्ग देख के उतर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन प्रतिज्ञा हे। दूसरा प्रतिज्ञा, आग में धुआं उठन नहीं देंव। ते कतको आगी बार, ओमे धुंगियाच नहीं उठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीसरा प्रतिज्ञा, हमेशा के सेती नरक ल पटवा दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो पापी होय त है नी, हाँ, अधर्मी होय, चाहे वो पुण्यात्मा हो, वो मरही त डायरेक्ट स्वर्ग जाए दादा, नरक मत जाए। नानमुन प्रतिज्ञा हे। ये तीनों प्रतिज्ञा ल कर देतिस रावण ह ना, त ओकर दुनिया में पूजा हो जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का कर दिस वो ह? ये तीनों प्रतिज्ञा ल भुला गे। कइसे? अउ दूसरा के माईलोगन ला चोरा डारिस जरा। अतकिच में मर गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये कर्म भूमि भैया, अब जिहाँ ये कर्म करबे ना, ओकरे पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे पशु घलोक अच्छा कर्म करही नी, त ओकर पूजा करत हन। कइसे? बइला मन नांगर तीरत हे त ओकर पूजा करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ, त कर्म प्रधान विश्व रचि राखा, जोन कर्म करबे ना ओकरे फल ल भगवान दिही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन करो, अउ कर्म बन जाही तब कथा आरंभ करबो, नहीं त मैं इहाँ बइठ गे हूँ, आरती करहूँ, मैं चढ़ोतरी करहूँ, कहाँ तमाशा करत हूँ। अब ते नीच भजबे त फेर बोलवाए से का मतलब? कइसे? सोच गोठ हे दादा, तुमन हमर से मिल जाओ, हमन तुहर से मिल जान, एकरे सेती त आघू पीछू बइठे हन। तुमन हमन ला देखत हो, हमन तुमन ला देखत हन, अउ कथा सुने से मतलब हे कहू त सबो झन एती मुँह करन। कथा समझ आही, त बोलइया के मुँह नी देखबे नहीं, त कथा समझ नी आय। सुनइया के मुँह नी देखबे नहीं, त बोलइया ल मजा नी आय। काबर? राहत में बोलत हो, तेले समझत हे, धुन नी समझत हे। कइसे? हाँ, ये आदान प्रदान होथे दाई ददा हो। त श्रोता वक्ता से मिलथे, अउ वक्ता श्रोता से मिलथे। अउ दोनों मिलबो, तब कथा म आनंद आही, तब भक्ति में भगवान आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। इधर डटो तुमन, बीच में रद्दा मत छोड़ो, तीरे तीर रेंगही। वो मोबाइल वाली कोचा को दे ला, हाँ, इधर आ। इती डट के बइठो, तीरे तीर रद्दा रहन दे, एक हाथ। हाँ, इधर आओ। इधर तहु मन डटो, इधर। माता मन इधर आओ, हाथ दिहा ले। अउ कैमरा छोड़ दे, तहन बीच में बइठ। हाँ, इती डटो, छोटे जगह हे दाई हो। अउ वही आन गाँव के मन अब्बड़ फोन लगाए हे, वहू मन आत हे बिचारा मन। खाही वही तब वही। इधर डटो कथों, ओला कोचक तो खंभा मोधे तेला। हाँ, इधर डटो आगू दा। अउ वही, हाँ, अउ वही दाई हो, सबो बर जगह बनाना हे। देख कते हे सीटी मारत। बिहा झरे का? अउ देख बाबा, एक डहर बाग बहरा, एक डहर बिहा झरे। हे नी, अब दोनों में झगरा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए, हाथ ऊपर जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। एला बजाना हे, कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रबे त कइसे बन? एला उलाव, एला बजाव। हे नी, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाव, एला उलाव, तब कथा म आनंद आही। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शंकर जी के निवास स्थान है कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी के निवास स्थान बड़ा दुर्लभ हे दादा। सब देवता मन ला देखबे त अमरावती में निवास करे हे, हर चीज के उहाँ सुविधा हे। हाँ, अमरावती में कोई चीज के दुख हे, अइसे बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मलोक में जाबे त हर चीज के सुविधा। कइसे? हाँ, साकेत धाम में राम के जाबे त कोई प्रकार के दुख नहीं। कइसे? भगवान कृष्ण के गोलोक, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ जाबे त कोई चीज के दुख नहीं हे, लेकिन देवता भर में शंकर जी के कैलाश अइसे जगह हे, उहाँ कहीं नहीं मिले दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहीं नहीं हे, कइसे दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे दादा। तब धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। ये दुनिया जतका मांगथे ना, सब शंकरे जी ल मांगत। हाँ? बोलबम जाथे टूरा मन। फोरक परत रे रेंगत हे, ए हो, काय हो, भोले बाबा जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे। मरे बर हे का? जइसे पाबे तइसे नारा लगाबे। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, अउ ओकर असन गोरा पुरुष दुनिया में कोई हो ही नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी असन कोनो पुरुष होही, आदि पुरुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तो पार्वती प्रण कर दिस, बिहाव होहूं तोरे संग, अउ नी होहूं त हम कुंवारी रहि जाबो कहे। कइसे? दुनिया भर भले वो बेढंगा दिखत हे दादा, लेकिन ओकर मन के सुंदरता कतका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि शक्ति असन हम मोहा गे, त दूसरा कोनो ठिकाना हे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती असन प्रण कर दे हे, मैं शादी होहूं त ओकरे सन होहूं। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवां कुंवारी। कइसे? मैं शादी होहूं त तोरे सन होहूं, अउ नी होही नी, त फेर समझ जा मैं कुंवारी बइठ जाहूं। त गा, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। हो, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। महाराज, ते अगर मोला अपनाबे नहीं, त मैं प्राण ल त्याग दूहूं। अतक पन प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब एक जनम थोरे वो, कई जनम के शिव जी से रिश्ता हे ओकर। जनम जनम तेरा गरा हमारी, हे नी? अरे हमन दू जनम ल जानथन, सती जनम अउ पार्वती। अउ पार्वती का कहत हे? जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवां कुंवारी। कई जनम के रिश्ता। कइसे? अउ आजकल के पति पत्नी में तो एके जनम में असकटा जात हे, हे नी? ओती गाना गात हन हमन, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, तमाशा गोठियात हे। कइसे? शादी होथे तहन गोठ बात ह बदल जाथे। गिरस्ती जीवन, नावा नेवा नी नहीं ते मन कइसे गोठियाही? उद्दे बिहाव हो का हे ते ह, मुड़ी ला डोलाव पथरा हो, तहू मन तो आय हो। कइसे? त नावा नेवा नी नाथे ते दुल्ही दूल्हा कइसे गोठियाथे? एक हम सुने हन तेला कहत हन, हमर गांव भई, अब इहां का कथे तेला हमन का जानत हन। नावनी वानी नहीं ते कही, ये जी कही, छोकरा ला, वो छोकरी कहाथे, ये जी कही, तो टूरा साबुन लगात रही ते आ जाय। काय जी कही, काबर वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। एको झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे तब वो गोठ बदल गे। दुई दू हे त ये जी, काय जी, उहाँ लइका आगे त ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा नंबर के गोठ। लइका ऊपर प्रेम ह बंट गे। पहिली दुई दुआ रही त ये जी, काय जी, कइसे एक दूसरे ऊपर जी परे। हाँ, त प्रेम ह दोनों झन में। अउ लइका आगे त दोनों प्रेम ह बंट गे। कइसे? तब गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी। कइसे? ये दूसरा गोठ। लइका लोग बाढ़ गे, बर बिहाव हो गे, तहन तीसरा गोठ आ गे। ए वो कथे, काय वो? ये तीसरा गोठ, हे नी? हाँ, लोग लइका मन हा, अउ नाती नतरा आगे, हाँ, कोनो गांव चल दिन, अउ गांव चल दिन तब एके झन देखी नी, माता मन ल कई झन पूछथे, "अरे, अकेली आई है?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कहे। हाँ, ओतका दिन ले हाँसे ते फबे बहिनी, अब हाँसथे बैंड हो गे कही। ओकरे नाम हस्बैंड, मतलब टेड़गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब मैं तो केहेंव ना, ये ह तुरचुलिहा हे कहि के हे। हम तो पहिली देख के भविष्यवाणी कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, पहिली ये जी, काय जी, ये वो, काय वो, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ चौथा नंबर के हस्बैंड अउ वाइफ, अउ पांचवा नंबर के खतरा हे ददा, डोकरी डोकरा हो गे, तब कही, ये डोकरी कथे, का डोकरी? तोर मुंह देखे नहीं पाय, तोला देखे नहीं भाय कहात रथे। अब इतनी गाना गात हन हमन, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे, सात जनम काला सफल बन। कइसे? तब पार्वती का कहा शिव जी ला, जनम जनम तेरा गर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। तोर अउ मोर कई जनम के रिश्ता हे महाराज, अब मैं शादी हों तोरे सन हों अउ दूसरा ल वरन नहीं करों। देख, पति अउ पत्नी में ये अगाध प्रेम होना चाहिए। एक जनम ल कोन कहे ददा, कई जनम बर ते मोर पति बन अउ कई जनम बर ते मोर पत्नी बन। ये दूसरा में समर्पण हो, ओकरे गिरस्ती ही सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पार्वती मैया, हाँ, शिव जी नाने हे गा ओला बर बिहाव करके, अब आँखी मूंद के 10 साल ले बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी तियागे, शिव जी सही आज तक कोई गिरस्ती नहीं होई, अउ तियागी होई त परम तियागी, ओकरा संग कोनो तियागी नहीं होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवा नी नाने हे, अउ 10-10 साल ले आँखी मूंद के बइठ जाही, कइसे? कते नारी रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो नारी रही सकथे का? अब बर बिहाव करके नाने हे ददा मन हा, अउ नी गोठियाही त रबे। वो अधेड़ उमर हो गे, डोकरी ते मन खाना पीना छोड़ देथे ते। लेन खा लेन दई का, तोर बबा नी गोठियाथे दई, हम नी खान ते। नानमुन प्रेम हे पति अउ पत्नी के, अउ नावा नेवा नी नाने हे, अउ आँखी मूंद के बइठ गे, अउ नी गोठियाही बत रही त वो नारी सुंदर रही? पार्वती रो डारिस, मालिक, मोला बिहाव करके नाने, अब प्रेम नी करत ते काबर शादी करके नाने? ते मोर सन गोठ न बात, गोठियात नहीं आ, अइसे कहि के कतका दिन बीत गे? 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, शिव जी आँखी मूंद के बइठ गे। अब अइसने माला जाप करत, अइसने ये राम राम जपे के माला हे। हाँ, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे वो। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। पार्वती ल बड़ा दुख हो गे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके नाने? अउ 10 साल एको कनी हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आँखी मूंद के बइठ गे, त पार्वती दू ठन चीज देखिस ओ शिव जी में। कइसे? हाँ, एक तो मुड़ी के माला पहिरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुड़ी के माला देखिस त तो पार्वती कथे, "अई, ये संसार में एला गोंदा फूल के माला नइ मिलिस हो, चाहतिस ते धतुरा फूल के पहिर लेतिस। ये का मुड़ी के माला हे? बेंदरा मुड़ी धुन कुकुर मुड़ी हे कहा। संसार में हमर बेइज्जती करत हे।" अब एक ठन चीज अउ देखिस का, जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के जटा में एक झन मई लोगन बइठे हे, त शादी करके नारी लाने, अउ ओकर संग नी गोठियाही बतराही। कइसे? अउ घर वाला के तरवा म दूसरा मई लोगन बइठी त सहिबे? तुमन सहिहू का कथे? नावा नेवा बर बिहाव करके लाने हे ददा मन, अउ तोर संग नी गोठियाही, अउ परोसिन संग बने गोठियाही त सहिबे? हाव कथो धुन नहीं कथो कथो, समझ नहीं आत हे मोला, हे नी? एको झन तो मुड़ी ल डोलातिन गा बक खा जात हे, अइसने झलक हो जाही का या? से कहे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल बड़ा दुख हो गे, जटा में एक झन मई लोगन बइठे, कइसे? सब दुख ल सहि जाही माता मन, कइसे? हाँ, पांच जुआर के खवैया हे, ते तीने जुआर खा ली, कइसे करबे बहिनी? हमर कारड में कम चाउर मिलथे या। हाँ, का ना? नोहर सिंह ठाकुर के ओर से, हाँ, 20 रुपया बोहनी करत हे गा। अउ वही धीरे धीरे अब शुरू होत हे अभी, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? सब दुख ल सहि जाही माता मन। कइसे? तीन जुआर खवैया हे, ते दुए जुआर खा ली। कइसे करबे बहिनी? हमर कारड में कम चाउर मिलथे या, हम स्थिति ल देख के चला लेथन कही। पांच ठन साड़ी पहिरइया हे, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दी। कइसे? गहना गुट्ठा पहिरइया हे, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अउ नारी के जीवन में अउ नारी आही त सहिबे? सउत आही।